संगवारी हो, एती बर तोहर मामी ह बनावत हे। का बनावत हे स्पेशल? वेज पुलाव। वेज पुलाव या वेज बिरयानी भी बोल सकत हन, जेन बोल लो। तो बिरयानी बर छोटे छोटे चिकन के पीस, सोयाबीन, मटर, एदे चावल ला धो के रखे हे, भिगा के। बासमती राइस नहीं मिलिस हे संगवारी हो, तो जेन HMT के हे चावल, तेने में बनात हन, अउ एक जीरा, अउ ज़्यादा वो मसाला नहीं डालत हन हमन ह, सिंपल टाइप के। ठीक है, अब देखत हन कैसे बनत हवय। अभी प्याज है, जीरा, मटर है, सब तैयारी हो गए है। तो संगवारी हो, फाइनली बन गए हे। अब कैसे बने हे, देख लेथन। तवा तो निकल गया सब। दिखत तो बढ़िया है, धनिया है। ये बड़ी बड़ी से। अब ऐसे ये करके देखना। लजीज। ऐसे चपक के देख तो चावल ला। पक तो गए पूरा। पक गए। भाई गया, फटका बना, भाई गया, अरे मत करना कुछ। दिखा आपके फर्स्ट बार ट्राई करे हो, लेकिन मस्त बनिस हे। गुड। ठेंगा मिलना चाहिए तोला। ओकर साथ में चटनी कहते था, मैं यहाँ जाता हूँ सिलाई सेंटर, अब दीदी बना के रखे चटनी, ते मन खाई। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बजे 11 मिनट हो गए और खाना बनाथन हमन ह, एक ही जन बनाथन। आलू और गट गोभी और इधर मटर हवे, मटर की सब्जी और इधर चावल चढ़ गए हवे, टमाटर वगैरह भी काट लिए हैं, तभी बन जाही फिर अपन फिर बहुत दीदी इतना झाड़ू लगाथे, बहुत। और इतनी बड़ी बड़ी कार्टून देखा दोनों। तो संगवारी हो, हमन आगे हवन कंपनी गार्डन, है ना, जस्ट अभी आए हवन। अउ मोर फोन है तो थोड़ा से खराब हो गइस, त बने ल दे दिए हवं। तो दीदी के फोन से मैं ह ब्लॉगिंग करत हवं। और दो तीन बार दीदी है, तुम्हारे मामा है, फिर मैं और चिंटू, है ना चिंटू? चिंटू इधर देखो। तो चला बेला झूला उला झुला के डर लगता है। चढ़ा चढ़ा है। का कइसे? नहीं करूँगा। सुबह आया था तो किया ये था। देख, देखो दीदी कैसे कर रही है। हाँ, तो आप भी आओ ना। दोनों दोनों खींचेंगे, चलो। हाँ, दोनों दोनों पीछे से चलो। दोनों दोनों, दोनों दोनों चलो। अरे दोनों करेंगे तो दोनों दोनों जाएंगे ना। अरे मैं आपके साथ जाऊंगी तो पहले चलो, तो पहले चलो। आओ ना। ठीक, गिरेगा तो मरेगा, वो गिर जाएगा। ऊपर जाओ, ऊपर जाओ। छोड़। या, या। और आएगा, आएगा। ले आओ। या। वाह, कितना मजा आया। तो संगवारी हो, ओती बर दीदी ह झूलत हे झूला, ओती बर चिंटू ओखर मामी टहलत हवय। रोना हे, डरपोकना हे संगवारी हो, डर्राथे हे झूले बर। कैसे चिंटू? एक्सरसाइज करेगा। डरता है क्या? चिंटू एक्सरसाइज करेगा। तो चला, ओती बर चलथन। तो संगवारी हो, ए साइड में है, एको बार नहीं आ रहा, दो तीन बार हो गया आवत, लेकिन ए साइड नहीं आ रहा, तो ए साइड आ गया, लेकिन देखा था ना, एकर खेलई ला। फुल खेलथे ही आथे, तो झूला उला बोलबे ना, तो झूला नहीं झूले, बस खेलथे हैं। मैं तो मतलब, हाँ, हाँ। तो ये देखी बस फूल वगैरह लगे हवय, और ये नीचे बना खाली पैर चले बर हवय, तो मैं ह सैंडल पहने हवं, तब मैं सैंडल ला बाहर में रख के, हाँ, तब आ सकत हव। तो चला मैं ह अब बाहरे जाथव, का करहूँ मैं चल के मैं। तो तो संगवारी हो, हमन घूम डालेन अउ चिंटू खाते हुए पॉपकॉर्न। एक बार पैकेट वाले दुकान वाले खरीद के लाइस हे दो पैकेट, त एक पैकेट ला मैं ओखर मामा खाएन, एक पैकेट ला चिंटू ओखर मम्मी खाइस हे। तो अब हमन जाथन भैया के ऑफिस, ओती वाले भी घूमे जाबो बंधवा तालाब। अब पता नहीं कौन सा जगह है कैसे, तो वहाँ जाके फिर आप मन ला देखाबो। गिरू थोड़े। देख, ऐसे। धीरे धीरे ना। मजा आ रहा है चिंटू। ये गुड लग रहा है हमको तो। भोसकत हवय है तो। नहीं हो गए। संगवारी हो, अभी खाली हे त मिल गे हे, नहीं त खाली नहीं रहे। आदमी लाइन म लगे रहिथे झूले बर। अभी ओहू वाला खाली हवय, नहीं त फिर मिले म नहीं मिले झूले ले जगह। ठीक है संगवारी हो, त चला अब चली मन झूल डरी, अब चलथन। ओ अरे भैया, बाय बाय। मैं तो उड़ रही हूँ। ढलवा में बैठा तो ऐसा लगा तो गोलू झुला है, अबे रुकने वाला नहीं है। चिंटू, मजा आया? चिंटू, मुझे बचाओ। चिंटू। ए, रोए लगिस, बचाओ, बचाओ कहत हे त। नहीं, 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 चलो। चिंटू, मुझे कौन बचाएगा? बचाओ, बचाओ कहत हे त रोए लगिस। ऐसे धीरे धीरे झुलावे। मजा आ रहा है चिंटू, कोई गाना सुना दो मम्मी को। मोला झूलना झूले के बड़ा स्वाद। झूला दे भैया लंगूर। अउ कैसे गाथे? ओके आथे, बोलो नहीं आए तो हमें। तो संगवारी हो, हमन ला हमन के सब्सक्राइबर मिल गिस, लेकिन ओहा ड्रेस म रहिस ना, स्कूल ए में हेवय ना, उहे पढ़थे। ओखर बर्थडे रहिस हे, हाँ, जिया गढ़ेवाल नोनी का। त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। हमर परिवार के तरफ से भी। चिंटू ल देख तो कितना सारा चॉकलेट। अउ ओला ना चॉकलेट दिस हे चिंटू ला। हाँ, त वीडियो बनाते हैं, लेकिन ओमन ह ड्रेस में रहिस ना, एखर लिए हमन ह नहीं बनाए हैं। सब्सक्राइबर मिले रहिस हे रिसदा वाले भाई ह, हाँ। ओकरो जगह मिल के बहुत अच्छा लगिस हवय। हाँ, त ओकरो चैनल है कॉमेडी वाले का, डीके कॉमेडी ऐसे कुछ कहिस हे ना, चैनल के नाम भुला गे ना। बताइस हे। हाँ, त चला अब चलथन हमन ह भैया करा, भैया करा जाबो, फिर कहीं अउ घूमे जाबो, फिर आप मन से मिलथन। देखो तिजोरी में। ए, दिखत तिजोरी। तिजोरी खुल गई। तिजोरी। खजाना। डाल दे सब। खजाना, राजा का खजाना। चॉकलेट का खजाना। त संगवारी हो, इमन ह चश्मा देखत हे। नानू, अरे देख, तोड़ दिही। चलो। नानू। अरे इधर आ बेटा, चल। ओ मेर करे लगथे। ओ अगरबत्ती ल ओही में रख। तो संगवारी हो, हमन आगे घर। जस्ट अभी आहे ना, सीढ़ी चढ़त हन। एती बर आथे तुम्हर मामा, मामा श्री और दीदी चिंटू। ओते। चिंटू मेरे भांजे। हाँ। चिंटू मेरे भांजे। चिंटू मेरे भांजे, मामा, मिलियाल। मारूंगा, छोड़। संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 27 मिनट हो गए हे बा, और मैं हा खाना बनाए के तैयारी करत हूँ। तो ये देखा, सेमी अउ आलू के सब्जी बनत हवय, सब हो गई, बस थोड़ा से रसा बस गढ़ाही, तब फिर उतारू। एती बर तुम्हर मामा बर बनात हवं पोहा, वो भी बन गए हवय। ओकर बाद फिर भात अउ रोटी बस बनाना है। अउ ओमन देखत हे फिर सुबह सुबह से कार्टून स्टार्ट हो गए। टीटू, ऐसा क्यों है? मत जा, छत में है मम्मी पापा। तब अब मैं मतलब पोहा दे, जा मामा के पास रहना, फिर मैं पोहा लेके आ रही हूँ। अब बाद में मिलते हैं।